नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, हर रोज री तरह आज भी एक बहुत ही सुंदर, एक पतिव्रता स्त्री जो आपरो पतिव्रत धर्म छोड़ दे, उणरो दुष्परिणाम कांई वे और आगे जान उणने किता फोड़ा पड़े और उणने कई तकलीफों रो सामनो करनो पड़े। तो आ बात आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। दोस्तों, एक हूँ बढ़ चढ़ और अच्छी हूँ अच्छी बात खोजन आपरे समक्ष इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे थ्रू आपरे हमें लेन आया करूँ। तो आप इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहजो और वीडियो ने लाइक कर दीजो। दोस्तों, एक पतिव्रता स्त्री वे और उण पतिव्रता माथे पति ने पूरो भरोसो वे और वही पतिव्रता एक दिन आपरो रस्तो छोड़ दे और उण पति रे भरोसे रे माथे खरी नी उतर सके, तो उण पति रे हाथे कांई बीते। एक कोई नगरी ही, नगरी रे मों एक राजा राज करता। तो राजा रे एक राजकुमार हा और राजकुमार कठे शिकार खेलने वास्ते गया, घोड़ों रे माथे चढ़ और नदी रे किनारे किनारे घोड़ा दौड़ावता। एक खूबसूरत कन्या जो वा रो रही थी, बा रोई क्या वास्ते? क्योंकि उणने कोई दुष्ट उणने उठान लेन आया रा। इण वास्ते वे उणने नदी रे किनारे छोड़ और कहीं दूर गया, मतलब आपरे कोई खाने पीने री सामग्री लेने वास्ते, यानी खाना पीने री सामग्री लेन आऊँ, पछे रात भर उठे ही रहूँ। लेकिन अड़नू राजा रा राजकुमार उठे पूग गया। उण स्त्री ने रोती देख घोड़े हूँ नीसा उतरिया। घोड़े हूँ नीसा उतर कह्यो, देवी, आप कुण हो और रो क्या वास्ते? तो वा लड़की रोती रही, बोली नी। राजकुमार फिर पूछ्यो, फिर भी वा लड़की रोती रही, बोली नी। तीसरी बार आग्रह कियो, कारण तो बताओ, आप हो कुण? राजकुमार मन में आ ई होच्यो, भाई लड़की ने सबों पहला म्हारी पहचान बता दूं। राजकुमार कह्यो, मैं फलाणी फलाणी नगरी रा राजा है, राजा रो राजकुमार हूँ और शिकार खेलने वास्ते आयो हूँ। वा लड़की झट देताणी बोली, प्रणाम किया, कह्यो, मने कोई दुष्ट उठान लेन आया रा। मैं कठी बारे गियोड़ी घर जावती और दो आदमी हा, मने पकड़न लेन आया और अठे लान छोड़ी है। कह्यो, अठे बैठी रहजे, नहीं तो मैं दोबारा ले आऊँ थने, पछे मतलब बहुत कड़ी सजा दांला। वे गया है खावण पीवण री सामग्री लेवण वास्ते, थोड़ी देर हूँ पाछा आई और मने उठान लेन आया, म्हारो मो जीव बहुत बड़ो दुख पावे। राजकुमार कह्यो, आप चावो कांई? वे उठान क्यों लाया? आपरे हाथे ब्याव करणो चावे? वा लड़की के, शायद इण बात रो मने ठा नी है, ब्याव करे कि नी करे, लेकिन म्हारी जिंदगी जरूर खराब करी। राजकुमार कह्यो, आपरे मन री इच्छा जाहिर करो तो मने ठा पड़े। क्यों मैं कहूँ उणूं पहला आप कह दो तो ठीक रहे। वा लड़की बोली, राजकुमार, आप कह दो। तो राजकुमार कह्यो, म्हारे मन में है जकी बात मैं कह दूं, आपने मंजूर है? लड़की इण बात ने समझ गई और लड़की विचार कियो, ए सोर है, आपणे लेन आया अठे। सोर तो सोरी करी और दोस्ती मतलब हूँ है, मन हूँ नी है। कई दिनों बाद में मने छोड़ दई और उणने बाद में म्हारी जिंदगी तबाह हो जाई। इणूं तो राजकुमार हाथे ब्याव स्वीकार कर लो। राजकुमार ने कह्यो, देखो, आप जो कहो बा बात मने मंजूर है, मने ठा है। ए सोरटा म्हारी जिंदगी खराब करी और आपरो मैं सहयोग करूं, आपरे हाथे रहूं तो म्हारी जिंदगी संवर जाई। आप जो कहो तो कोई मने मंजूर है, लेकिन केवणो खुलो पड़ी। यानी मैं जठे खड़ी हूँ, म्हारे पास रे मोय झाड़का है, ए वन्य जीव है, पशु है, पक्षी है, ए भी हुणे कि आ बात इण जगह कहूँ हुई और ए भी साक्षी है। राजकुमार कह्यो, कोई दिक्कत नहीं है मने, कुण ही सुणे और साक्षी तो होणा ही चाहिए। राजकुमार कह्यो, तो मैं आपरो हाथ मांगूं, आप म्हारे हाथे ब्याव कर सको कांई? अब वा लड़की नीचे जोयो जमीन हमें, राजकुमार समझ गयो, यानी ब्याव तो करणो चावे, लेकिन राजकुमार कहे, देखो, इण मन रे मों जिती विचार आवे जका हैंग तज और हासे मनूं मने स्वीकार करो, तो मैं मानूं, नहीं तो मैं जोर जबरदस्ती ब्याव किणे हाथे नहीं करूं, क्योंकि जिंदगी गुजारणी है। लड़की हाथ जोड़न कह्यो, हे पतिदेव, मने आपरी बात मंजूर है। पति रो नाम लियो और राजकुमार देख्यो बिल्कुल, अने मने पति मान लियो। अब उण जगह ही क्षत्रिय सूरवीर कांई करता, शिकार खेलण जावता, उठे ब्याव कर देता। अब वो ब्याव स्वीकार हो गयो, ब्याव कर लियो। ब्याव कर राजकुमार उण पत्नी ने लेन आपरे दरबार रे मों घरे आय गया। राजकुमार री माता बहुत बड़ी राजी हुई आपरे राजकुमार रे हाथे आपरी बहू ने देखन। कह्यो, बेटा, बहुत अच्छो काम कियो और ब्याव कियो तो ब्याव जोगो हो न ब्याव करणो ही चाहिए। वदान घरे ले लिया। अब देखो दोस्तों, अज तक तो बात ठीक ही, लेकिन क्या है नी, आपरो मन भटक जावे, रस्तो भटक जावे और वा स्त्री पति ने ही भगवान मानती। यूं करते करते 4 साल बीत गया। 4 साल बाद में राजकुमार तो कठी शिकार खेलने वास्ते गया और बैठी बैठी राजकुमारी पत्नी ने मन रे मों कोई गलत विचार आया, यानी विचार एड़ा आया कि मैं 4 साल होया अठे बैठी हूँ और मने पीर जाणा रो मैं कदी नाम नी लियो और म्हारे पति ने कहूँ मने पीर पुगावे, कई दिन मैं उठे रह ना जाऊँ। अब शाम रा ज्यूं ही राजकुमार महल रे मों आया, बैठी बैठी आंखियों रे मों पाणी आवे और वा बोलती कह्यो, हे पतिदेव, कईक दिन मने बारे भेज दो, मैं पीर जाना जाऊं। जद उण राजकुमार कह्यो, हे देवी, अगर आपरे पीर जाणो है तो मैं आपने भेजूं क्यों नी? मैं थोरे माथे राजी हूं और आज पहली बार आप म्हारे कनूं अण बात री मांग करी है और आप पीर जाणो चाहो तो मैं राजी हूं, मैं खुश हूं, मैं आपने पुगा दूं, लेकिन आप एड्रेस बताओ, आपरो घर कठे, मैं तो घर ही कोनी देख्यो। अब राजकुमार वो घोड़ो ले लियो, घोड़ो ले घोड़े रे माथे पति पत्नी दोई चढ़िया और रवाना वे गया। यानी राजकुमार देख्यो भाई, आपे जाओ, आपे हारो देखना हो, कई दिन उठे रहो, पछे पाछा आ जाओ। आपे कोई जोर जबरदस्ती हूँ ब्याव तो करियो कोनी, इणी सहमति हूँ करियोड़ो है। और परमिशन बिना ब्याव कियोड़ो वे तो प्रॉब्लम वे भाई, माईती कह सके थे एड़ो काम क्यों कियो, लेकिन आपणे तो राजी खुशी हूँ कियोड़ो है। राजकुमार आपरी पत्नी रे हाथे रवाना हो गया। दोस्तों, एक आपने बात हुणाई थोड़ा दिन पहला कि सबों बड़ो कुण है, यानी एक है अकल आलो मिनख, एक धन आलो मिनख, एक ताकत आलो मिनख और एक राग रागणी आलो मिनख। चारों मूं बड़ो कुण वे, यानी मतलब ताकत आलो ताकत माथे विश्वास राखे, हर चीज आपरे बलबूते माथे जीतणी चावे। राग रागणी आलो सामने रो दिल जीतणो चावे, यानी ऐसी राग करे, राजा रो ही मन वे के मैं राजपाट दे दूं। अकल आलो आपरे बुद्धि हूँ काम में ले और धकले ने अड़ू जावण ने मतलब माहिर होया करे। और धन आलो केवल पैसों माथे जोर राखे, पैसा देन खरीद लेओ, लेकिन दोस्तों पैसा हूँ सब कुछ खरीद नी सको। वो प्यार है जको पैसा हूँ कदे नी खरीदीजे। अंतरात्मा में ब्रेव है जागृत, जद हकीकत प्यार हो सके। चाहे भगवान हूँ प्यार करो, लेकिन अंतरात्मा में ब्रेव जागृत होनी बहुत जरूरी है। अब रात पड़ी, पति पत्नी दोई उठे ठहर गया। शाम रे समय रे मों राजकुमार आपरी पत्नी ने कह्यो, आप यूं करो, अठे ठहर जाओ, आप अठे ठहरो और मैं कठे जाऊं, अपने खाने पाने री सामग्री लेने जाऊं। आपरी पत्नी ने एक वृक्ष रे नीचे बैठा दी और वो आदमी तो राजकुमार कठे आपरे सामग्री लेवण ने गयो। उण वृक्ष रे होमे एक पुरुष बैठो, एक मतलब भिखारी रे रूप में। वो कई एक राग रागणी रो बहुत अच्छो जाणकार हो। उण एक बहुत ही अच्छी रागणी करी और रागणी करी उण समय में राजकुमार री पत्नी रो मन मोहित गयो। यानी उण हिये रे माथे हळ बुआ, एक ही मिनट उण भिखारी रे होमे जोयो। अब उण भिखारी रे होमे जोयो, वो भिखारी नहीं हो, लेकिन वो भिखारी रूप में जंगल में फिरतो। अब राजकुमारी एक मिनट होमे जो ने हेलो कियो के अठे आओ भाई। वो कहे, मैं नजदीक नहीं आऊं, दूर खड़ो रहूं। कहे, होश मत कर, अठे आओ। कहे, नहीं, मैं नहीं आऊं। अब राजकुमारी उठने उण कने गई, के इतनी मीठी राग हुणाओ, एक बार मने भले हुणाओ। उण कह्यो, मैं सदा एड़ी सी रागणियों करिया करूं और एड़ी रागणियों हुणनी वे तो डेली मारे प्रोग्राम में भेळा हालबो करो। अब बात उण तो इतनी ज करी, उण राजकुमार री पत्नी रो मन चेंज हो गयो। आपरे पति रे प्रति जितो प्रेम हो नी, उण प्रेम रे माथे सब घास उगा दियो। मतलब पूरो प्रेम, 5 सालों रो प्रेम राखोड़ो मिट्टी में मिला दियो। पांतर गई और उण एक रागणी आले हूँ अच्छी दोस्ती कर दी। कह्यो, मैं आपरे हाथे रह जाऊं, आपरो ब्याव होड़ो कई? के नहीं, ब्याव तो होड़ो कोई। तो मैं आपरे हाथे रहूं, नाचूं। अब उण भिखारी ने कह्यो, मारे पति देव गियोड़ा है बाजार रे में कोई चीज सामग्री लेवण वास्ते, इण वास्ते बे हमें तो पासा आई रहा, लेकिन मैं आपरे हाथे हालणी चाहूं, आप मने आपरे हाथे लेन जा सको काई? उण टेम रे मो उण कह्यो, भिखारी रागणी आले कह्यो, मैं ले तो जाऊं, लेकिन आपरे पति सूरवीर है मने मार दे, एक राजकुमार है, मैं जिंदगी जी नी सकूं और मारी जिंदगी खराब होई ना आपरी खराब होई। उण कह्यो, हालूं तो मैं आपरे हाथे, मारे आप हूँ प्रेम वे गयो। जद उण कह्यो, अगर मारे हूँ सचो प्रेम वे तो थारे पति ने कुएं में नोख दे। अने ओ काम तू रात रा कर जणो होई, तो कुएं में थारे पति खत्म हो जाई और पसे मारे भेळी हाल जाजे, मैं थारो पति हूँ। लेकिन मैं अठे हमें बैठो हूँ, मैं ध्यान राखूँ इण बात ने। ओ पाड़े ज कुओ है, रात रा थारो त्रिया चरित्र काम में ले जाई, मने इण बात रो ठा नहीं, तू थारे हिसाब में करजे। वो रागणी आलो हमें जान बैठ गयो सेठी। राजकुमार अंधारो पड़्यो, पासा आया। अब वे बैठा भोजन बीजा कीना और पसेड़ी बसा निसाई हुई गया। ठीक रात रा 12 बजिया, 12 बजतो ही राजकुमार री पत्नी बैठी हुई और बैठी होते ही कह्यो, पतिदेव पाणी पीणो ना, हमें पीणो मारे पाणी, मने प्यास जोरदार लागी। पतिदेव कह्यो, अरे पाणी तो पी गया हो, पे सुबह मिली हमें। नहीं, पाणी तो मने पीणो पड़्यो, कुओ रियो हमें हींस दियो। अब राजकुमार देख्यो हींस हूँ कहणो, माथे रे में पगड़ी बांध्योड़ी, वा पगड़ी खोली, खोलन एक कने कोई तूंबी ही, उणने गले में बांध तूंबी रे, वो सापो है जी मों नोख्यो। जई पाणी हींसणा रुइयो नीसो नमिया और बा राजकुमार री पत्नी पग झालन दे राजकुमार ने उण भेरे रे मो। अब उण स्त्री रो पल्लो साफ वे गयो। कोई तकलीफ नी हमें उणने, क्योंकि पति ने उण धक्को देन खत्म कर दिया। अब पछतावे तो कई वे, वो कहे है नी, बालपणे भजियो नहीं, करियो नहीं हरि संग हेत। अब पछताए क्या होवसी, सिड़िया चुग गई खेत। यानी एक बार धक्को दे दियो, उणने बाद में तो वो राजकुमार उण भेरे रे मो तो पड़ गयो, लेकिन वो खत्म नी हुयो। उणने कोई भाटे रो सारो मिल्यो, भाटे रो सारो मिल्यो, उण भाटे रे माथे बैठ गयो और अब वो विचार करे कि म्हारी पत्नी मने धक्को दियो क्यों? घरूं आया जणो राजी खुशी, राजी रामळा, इतनी मनड़े री मीठी मीठी बातों करता। अचानक बे बातों करने की, किता अच्छा अच्छा म्हारे हाथे वादा करया और वादा सब भूल गई। उण दिन, जिण दिन इणो प्राण संकट में हो और उण दिन इण मने स्वीकार कियो और मैं एक राजकुमार, इण लड़की ने कोई जात पात ही नी पूछी और इण लड़की ने मैं कुछ नी पूछ्यो, सीधो मैं उण हाथे ब्याव कर दियो। और आज आ लड़की मने धोखो दे दियो, म्हारे हाथे इतो गलत कर्यो। खैर कोई बात नी है, परमात्मा है, लेकिन किए री सजा इने जरूर मिलेला। अब भगवान शिव ने याद करे डोकरा, बसा दीजिए, मैं जठे बैठा हूँ वो भाटो नी है, आप हो, आपरे खवा माथे बैठो हूँ। हे प्रभु, आप डिगजो मती, मैं जिंदो रह जाऊं। भगवान शिव तो आधी रात रे ही तैयार है, जठे भक्त हेलो करे राजी मन हूं बुने भेळा है। एक भाटे रे माथे लटकोड़ो आदमी 48 घंटा उठे बैठो रियो। बे रातों रात वो रागणी आळो और उण राजकुमारी पत्नी दो ही भाग गया। गांव गांव फिरे, गांव गांव फिरे और नाच बतावे। बा राजकुमारी पत्नी नाचे और वो भिखारी रूप में हो नी, वो अच्छी अच्छी रागणियों करे, अच्छा खासा पैसा कमावे, पति पत्नी बण्योड़ा और भेळा ही रेवे। आठ पोरों कोई एक उठे एवड़ लेन कोई भाई आयो। एवड़ लेन आयो उठे, हेन विचार कियो भाई, एवड़ ने ही पावों, ओपी पाणी पियों, अन बेरे में पाणी वेला। बे कने राखता पहला पूठ में मोरों लारे बंधोड़ी है जो डोलियो, डोली में नोखन हमें ज्यों ही खोसन ढूका लेकिन बारे नी आवे। के ई तो कईं है कठे अड़गी वेला। जोयो अन मो दो हाथ देख्या, के मो आदमी है कोई। अब उण गाडरों रो दूध पीवड़ो, भूखी और मो ताकत ही। डोली ने खोस और बारे काढ़ी, मो तो अधमरो आदमी निकलियो। उण डोली रे मो बैठो नी राजकुमार, जेड़े तो ताकत राख बैठ गयो, लेकिन उणे होश ही नी हो। अब उण ग्वाले कईं कीनो, दूध लायो, दूध लान दूध पायो और जान उणे थोड़ी जेज वो आँख खोली, पाणी पायो और पाणी पान ज्यों ही राजकुमारी आँख खोली, उठे कुण ही नी और ग्वाले ने देखन कह्यो, भाई, थे मने बसायो, इण वास्ते थने खूब खूब धन्यवाद। आज म्हारी जिंदगी आ थारे दियोड़ी है और म्हारे कठे नी जाणो। मैं आपरे भरोसे हूँ, अन थारे दियोड़ी जिंदगी है, मैं थारे हाथे ज रेऊँ। अब वो उण ग्वाले रे हाथे रे, लेकिन एक राजकुमार हा, और राजकुमार रो तो सेहरो देखो जणो ठा पड़ जावे कि राजकुमार है। ग्वाले कहे, देखो म्हारो तो काम है, और मैं तो अठे एवड़ सारूं, और आप म्हारे हाथे कांई करो, आप आपरे रस्ते जाओ, और जठे भी आपरो गांव है, घर है, जिंदगी म्हारे दियोड़ी नी है, परमात्मा रे दियोड़ी है। मैं तो एक परमात्मा रो ही रमकड़ो हूँ, और भगवान मने भेजियो और आपने बारे काढ़ने भेजियो वेला, तो मैं आयो रो, लेकिन म्हारे दियोड़ी कोई जिंदगी नी है। जिंदगी ईश्वर दीनी है, भोलेनाथ शिव शंकर दीनी है, माया तो महादेव जी री है। अब राजकुमार और ग्वालो वे अलग नी हो सक्या। कह्यो, मैं कई दिन तो आपरे हाथे रहूं, उण बाद में आप हूं अलग हो जाऊं। अब 4-6 महीना, 12 महीना बे भेळा रिया। 12 महीनों बाद में एक गांव रे मों बे रुक्या। वो ग्वालो आपरो एवड़ रोक्यो, गांव में बारले पाए और राजकुमारी उण ग्वाले रे हाथे। उण गांव रे मों उण दिन एक अच्छो प्रोग्राम, उण प्रोग्राम रे मों नाचण वास्ते राजकुमारी पत्नी, गावण वास्ते वो जको राजकुमारी पत्नी लेन गयो वो, वांरो प्रोग्राम उण गांव रे छोवटे और वो ही राजा रे तरफ। अब किणी बात करी उठे न उण ग्वाले ने ठा पड़ियो कि भाई अठे 12 महीना पहला म्हारी पत्नी गी परी, हमें म्हारी पत्नी कठे लाधे? उण राजकुमार ने तो नी ठा हो। लेकिन बात करी कि गांव में प्रोग्राम है कोई नाच गायन का री, आप भी एवड़ छोड़न थोड़ी जाजो। ग्वाळे कह्यो, भाई, म्हारे कने तो एवड़ है, मैं हूँ तो ये प्रोग्राम में जाईजे कोनी, क्योंकि हूनो रे, कुत्ता मार दे। म्हारे हाथे है एक आदमी, ए आई तो आ जाई। उण कह्यो, मैं जातो रहूँ। ज्यों ही रात रा 10 बज्या, 10 बजते ही वो प्रोग्राम शुरू हुयो, हमें कुर्सियों पड़ी लैन वाइज। राजकुमार उण ग्वाळे ने कह्यो, भाई, थे हालीजे तो, नहीं तो पछे मैं जाऊं, और पछे मैं पाछो आऊं, थे जाजो परा। ग्वाळे कह्यो, देखो, मने शौक नहीं, आप जान देखन आओ रा। अब राजकुमार हा, बने शौक ही। कुर्सियों खाली पड़ी, कुर्सी रे माथे जान बैठ गया। अब 12 महीना री मोटी मोटी दाढ़ी बधियोड़ी, मोटी मोटी मूछां आवोड़ी, माथे रा बाल बधियोड़ा, बाबा वे ज्यों लागे। अब देखो, बा नाच करती करती उणी नजर पड़ गई उण माथे। कहे, ओ हो हो, ये तो म्हारे पति देव, और मैं बेरे रे मों धक्को दियो तो ये जीवता कीकर? अब वा हंकीजी तो खरी, हंकीजी तो खरी, लेकिन देखियो कि पतिदेव है या बीजा है, इयां तो कांई ठा पड़े। पतिदेव रे इतनी मोटी दाढ़ी ही कोनी पहला। हो सके कोई दूजा होई, पण शकल सेम लागे, मन रे मों थोड़ी शंका हुई। लेकिन उण आदमी आपरी पत्नी ने पूरी तरह ओळख ली, है तो म्हारी पत्नी, और ओ आदमी कुण है जो म्हारी पत्नी ने लेवड़ो फिरे भेळो। राजकुमार ने बहुत बड़ो क्रोध आयो, लेकिन शांत, और कहे, मौन एक इतो बड़ो शस्त्र है, घणा जणा ने हरा दे, इतो मोटो शस्त्र मौन है। मोटी मोटी लड़ाइयों मौन रहणा हूँ जको थम जावे, मौन रहणा हूँ बे लड़ाइयों आन हो जावे। 4 बज्या और राजा कह्यो, भाई, मांगो थे, इनाम मांगो, इनाम मांगो जको थाने दे दूं। किने, उण नाचण आळे ने और राजकुमारी पत्नी ने, उण भिखारी रूप में वो रागणी करे हो जके ने। बोरो प्रोग्राम हो, बोने कह्यो, बोलो इनाम कांई दूं? कह्यो, हुजूर, म्हारे कोई इनाम नी सीजे। बस, ए इयां थाळी रे मों पैसा आया जका घणा, म्हारे आप राजपूत हूँ, मैं इनाम नी मांगूं। और मैं एड़ो नृत्य बतायो है तो म्हारी कला है, म्हारी विद्या है, कई दिन भले बताऊं, मजूरी भले कर लेऊं, लेकिन राजा आप कनूं कुछ नी मांगूं। राजा के मैं खुश हूँ, आप मांगो जको मैं आपने दे दूं। जद उण स्त्री कह्यो, मांगो जको ही दो, हमें आदमी बैठो है, आदमी ने फांसी दे दो। और दुश्मन है म्हारो, कई दिन होया म्हारे लारे पड़्यो है, इने फांसी दे दो। राजा रा आदमी उणने पकड़्यो और दरबार रे मों ले जा एक जेल में बंद कर दियो। प्रभात हुई। अब वे राजकुमारी पत्नी और वो रागणी आळो वे दोई उठे हा। दन उगो अन राजा रे हामे पेश कियो दरबार रे मों राजकुमार ने। कह्यो, थने फांसी है, थू इने परेशान क्यों करे? फांसी दे दो, लेकिन कुछ रुको तो खरी, म्हारी बात तो हुण लो। आ म्हारी पत्नी है और मने फांसी दिरावणी चावे। और क्यों दिरावणी चावे? ओ पत्नी जिणरे हाथे गई, ओ पत्नी रो प्रेमी वेला, मैं तो जाणूं कोनी। 4 साल, 4.5 साल तक म्हारे हाथे ब्याव राख्यो। उणरे बाद मने आ त्याग निकळ गई। और वो भी यूं ही नी, एक बेरे रे मों मने धक्को दियो। म्हारे हाथे बहुत बड़ो अन्याय कियो। मैं इने पतिव्रता हमजतो, लेकिन इतो बड़ो म्हारे हाथे धोखो कियो। मैं आ चीज मैं जाणतो नी म्हारे मन रे मों, लेकिन आ चीज मने याद आवे, बहुत बड़ो क्रोध आवे, म्हारी आत्मा रोवे मों। राजा कह्यो, सबूत? कि बेरे मों बारे काढ़ी जको आदमी म्हारे सबूत है, बाकी तो म्हारे कने कीं सबूत नी है, और आप अने होकरा हो तो सबूत है दे दे। कह्यो, बेरे मों बारे कण काढ़े, उण आदमी ने बुलाओ। अब ज्यों ही राजकुमार कह्यो, गांव बारे एक एवड़ लेने ग्वाळो बैठो है, उण मने बारे काढ़्यो। और साल भर होयो मैं उण ग्वाळे रे हाथे ही रूं। राजा रे तो एक ने हुक्म दे, हात जणा उठे। दौड़ता दौड़ता सीधा उण ग्वाळे कने गया, कह्यो, थारे एवड़ रो ध्यान मैं राखूं, थू हाल, दरबार में राजा बुलावे। उण देखियो मौत आई री, राते अठे वगर के अब रात रुक्या और हमें डोण देणो पड़ी, किरायो देणो पड़ी। डरतो डरतो गयो, राजा कहे, डर मत भाई, इण आदमी ने थू ओळखे? के बिल्कुल ओळखूं। वो आदमी थारे कांई लागे? कांई नी लागे। तो ओ बेरे रे मों पड़्यो, मैं मारो एवड़ पावण सारू डोली मोय नोखी, डोली रे मोय घायल अवस्था में बाहर काढ्यो। उण बाद रे मोय मने कुछ कोई बात नी करी, मने इण बात रो कईं ध्यान नी है। राजा रे इतनी बात हुणने गवाळा ने छुट्टी दे दी कि आप जा सको। अब उण रागणी आळे ने और राजकुमारी पत्नी ने दोनों ने पेश किया, कह्यो, बोलो, ओ थारे लागे कईं कि कईं कोनी लागे? उण पहला ही पूरी बात तो हुणा दी कि भाई यूं मैं शिकार खेलने गया और इन्हें बहुत बड़ा परेशानी ही, इण मारे हाथे ब्याह स्वीकार कियो, बहुत अच्छा अच्छा वादा करिया और दो एक हळ वाया है ना। हाँ दियो, बिल्कुल सही बात है। धको क्यों दियो इन्हें बेरे रे मों कि मने रागणी आळे हूँ प्रेम हो गयो और मारे पति ने मैं पोंत रखी, इण वास्ते मैं धको दे दियो, बहुत बड़ी गलती करी। तो धको तो दे दियो, लेकिन वो जिंदगी बसी फिर भी थे फांसी देवण क्यों कह्यो? कि आ ई बहुत बड़ी गलती हुई। तो हमें थाने लीले कांटा रे मों दोनों ने होम। और उण आदमी ने कहते हैं, भाई, किनो घर क्यों बिखेर्यो? थारे रागणी ही तो रागणी सीमित रागणी सीजे, कि नहीं दूसरे रे माथे असर पड़े, कि नहीं दूसरे रो भविष्य खराब वे, आ रागणी थारी कईं काम री। अब उण हाथ जोड़िया, मने गलती माफ करो, लेकिन राजा रो हुक्म निकल गयो, दोनों ने यूं करो, बारे ले जा और एक वृक्ष रे उणे मों खील दो, खीला ठोरो शरीर मों, और पछे आग लगा दो, जीवतो ने बाळ दो। राजा हुक्म दियो, बाद में पाछो नी ले। लेकिन वो आदमी कह्यो, ए राजन, आ स्त्री है और इण हजारों गलतियों कर दी वेला, लेकिन मैं आपने हाथ जोड़ूं, इन्हें छोड़ दो थे। इन्हें सजा आई हुई, मैं तो स्वीकार इन्हें करूं कोनी, लेकिन इन्हें मारो मत, इन्हें छोड़ दो और इन्हें दो, ओ भले किने हाथे धोखो करेला। इण वास्ते राजा उन्हें माफ कर दियो। उण स्त्री ने छोड़ दी। राजकुमार तो उण स्त्री ने स्वीकार नी करी, लेकिन स्त्री ने भटकती हुई हजी छोड़ दी। भटकती रही, जिंदगी आपणे लेणी कोनी, और नारी रे माथे आहत करो आप पाप लागे। उन्हें छोड़ दी और जको वो भगान लेन गयो, उन्हें झाड़के रे में उन्हें खीला ठोरिया, खीला ठोर खील और लीले कांटा में होम्यो। और राजकुमार आपरी पत्नी रे होमे जोयो, अने पत्नी रोती रोती घणा ही पग पकड़िया कि मने स्वीकार कर लो, मैं जिंदगी रे मोई एड़ो काम कदे नी करूं। राजकुमार कह्यो, मैं स्वीकार करूं कीकर, थे मने मारन गई परी। कह्यो, भगवान रा थोरे माथे हाथ हा, आप जीवित हो, मैं तो घणो ही ऊंधो काम करियो, लेकिन माफ करणी हाथ हो। बहुत ज्यादा आग्रह करने हूँ राजा कह्यो, देखो, आप जो भी स्वीकार करो, जो इन्हें स्वीकार करो। राजकुमार कह्यो, मैं दूसरो ब्याव करूँला, लेकिन इन्हें मैं मारे दरबार में राखूं, ब्याव मैं दूसरो करूँला। जद तो भी उन्हें स्वीकार कियो, हाथ जोड़िया कि आप बीजो ब्याव करो तो भले ही करो, मैं दासी बण नी रहूं, लेकिन रहूं मैं आपरे हाथे। अब वा दासी बण राजकुमार हाथे री, आगे जान राजकुमार दूसरो ब्याव कियो और राजकुमार आपरी नगरी में पासा आया और खाया पिया राज किया। उम्मीद है आप हैंग भाई सैणों ने ओ वीडियो, आ बात अच्छी लागी वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एड़ी ज वीडियो, एड़ी ज बातों हर रोज आपरे समक्ष लेने हाजिर होया करूं। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो दोस्तों। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब हेताळू मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, एक निवेदन है, अपनो एक चैनल है हिंदी रे मों, हिंदी कहानियों अपलोड करिया करो, एसपीजी कहानी स्टार, लिंक डिस्क्रिप्शन में दियोड़ी है। और आप उठे जा जरूर सब्सक्राइब करजो और आपरो प्यार दीजो दोस्तों। वो आपरो प्यार है, इण वास्ते आप